नमस्ते नमस्कार प्रणाम। हम यंत्रा सिंह प्रियंका। अभी रउआ सब देख रहल बानी धून म्यूजिक यूट्यूब चैनल। तो ये चैनल के रउआ सब लाइक कमेंट और लाल बटन दबा के सब्सक्राइब जरूर करी। धन्यवाद। तुहरा शादी के कवनो सगुन भेज दी, तुहरा शादी के कवनो सगुन भेज दी। बेहद कम परता कहा खून भेज दी, बेहद कम परता कहा खून भेज दी। तुहरा शादी के कवनो सगुन भेज दी, तुहरा शादी के कवनो सगुन भेज दी। बेहद कम परता कहा खून भेज दी, बेहद कम परता कहा खून भेज दी। ले जाए करे जा मोर करे जाबे निकाल के, कब जनी याद करिहा अरे अपना तू प्यार के। ले जाए करे जा मोर करे जाबे निकाल के, कब जनी याद करिहा अरे अपना तू प्यार के। खुश रही हरदम हे मानसूम भेज दी, खुश रही हरदम हे मानसूम भेज दी। बेहद कम परता कहा खून भेज दी, बेहद कम परता कहा कि खून भेज दी। हर की तुहरा चेहरा के आगे फीका फीका लागे चांद, तुहरा चेहरा के आगे फीका फीका लागे चांद। जान हमारे खाते तुहके हो बनवले भगवान, जाने जाने कह के हमारे खाते आयल बाड़ू हो। सुना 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 मोरी करे जा जान बन के आयल बाड़ू हो। सुना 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 मोरी करे जा जान बन के आयल बाड़ू हो। और सुघर तो बढ़ले बाड़ुए में नाही साक बा, इंद्रधनुष नियर आखी के पलक बा। जाने रस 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 मेरा साहिल बड़ू हो, जाने रस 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 मेरा साहिल बड़ू हो। सुना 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 मोरी करे जा जान बन के आहिल बड़ू हो। सुना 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 मोरी करे जा जान बन के आइल बाड़ू हो। एगो हम मंच पे गाइला तो सेट सॉन्ग गाइला। हर की केहू के प्यार में ऐसे ना सतावल जाला, हर केहू के प्यार में ऐसे ना सतावल जाला। अरे नाम लिख के दिल पर ना मिटावल जाला, अरे नाम लिख के दिल पर ना मिटावल जाला। हो जनती तो प्यार नहीं करती हो, अरे तुहरा से दिल ना लगती हो। हो जनती तो प्यार नहीं करती हो, तुहरा से दिल न लगती हो। प्यार के गीत ऐसे न पढ़ावल जला, और नाम लिख के दिल पर ना नाम लिख के दिल पर ना मिटावल
जाला नाम लिख के दिल पर ना मिटावल जाला। बहुत बहुत धन्यवाद अभिषेक गिरी जी, आप हमारे धुन म्यूजिक यूट्यूब चैनल पे लाइव आए, अपना कीमती वक्त दिए, इसके लिए हमारे पूरे टीम की ओर से आपको धन्यवाद। और ऐसे ही आप नाम करते रहिए, और आप जाते जाते अपने दर्शक से जो अपील करना है बोल दें। हम पूरा श्रोता समाज से और जितना भी छोट भाई बड़े हमारे चाहे बड़ बड़े सबके बहुत भगवान स्वरूप हमारा खातिर आप सबसे एक चीज के रिक्वेस्ट करब कि अपने छोट भाई के हमें गरीब परिवार के इंसान नहीं, थोड़ा बड़ा कसू समय निकाल के आधा घंटा रियाज करीला और आप सबके आशीर्वाद खातिर। तो आप सबसे रिक्वेस्ट अतने बाटे कि अपने भाई के, अपने बेटा के, अपने घर परिवार के लड़का खातिर आप सब आशीर्वाद बनौले रहे यही तरह, और सबके जैसे चरण छू के नमस्कार प्रणाम कर देंगे, आशीर्वाद।